के, अरे कोई कपोड़े हिंगलू ढोलिए। कई लोग एसी में हूता है। वे देखे सर्दी जे मासर बीजा वटे कोई नी है। कई जणा साधारण तरीका थी पंखो लगावे ने वो ही पंखो टीकलो, टीकलो, टीकलो। कोई भाई और वण हालतो वे जी। और कई जणा चौकियों माथे हुवे, बराबर ऊंग आवे ने के मासर खाए। ठाड में मासर कम वे के पुलिस वालो आवे, ए, आइडेंटिटी। वो के आइडेंटिटी वे तो अठे कोई करतो, मूं ई घरे जात के। आइडेंटिटी तो नी है, जरे अठे हूतो। कोई कपोड़े हिंगलू ढोलिए, कोई हिंडोड़े खाट। अजी कोई कपोड़े हिंगलू ढोलिए, कोई हिंडोड़े खाट मनवा, कोई हिंडोड़े खाट। ए कोई के हुवे हातरे वो, कोई के हुवे हातरे, कोई भमता लाड़े रात भोळी आत्मा रे मनका ढेड़ दीवो, ईश्वर भजियो रा फल भाळो रे भाई। कोई कपोड़े हिंगलू ढोलिए, कोई हिंडोड़े खाट, कोई हुवे हातरे न कोई मोरे जैड़ा भमता ही काढे रात। ए भोळी आत्मा, हरि ने भजिया जणों रा ई फल। कोई एक जीमे सीरा लापसी, कोई एक सावळ भात। अरे कोई एक जीमे सीरा लापसी, कोई एक सावळ भात मनवा, कोई एक सावळ भात। अरे कोई एक जीमे, अरे कोई एक जीमे तोंदला रे, कोई एक जीमे तोंदला, कोई मरणा काढे रात भोळी आत्मा रे काशी ढेड़ ली रे, ईश्वर भजियो रा फल भाळो रे भाई। कोई जीमे सीरा लापसी, कोई सावळ भात, कोई जीमे कंट्रोल रा तोंदला, ने कोई नरणा ई काढे रात। अबार आप देखियो कोरोना काल में कुछ लोग तो वे किट वोटे रिया है, ने कुछ लोग लेवा हरू भी तरसे रिया है। दे रियो वो भी मिनख है और जो ले रियो वो भी ईश्वर रो अंश है, लेकिन करणी वैसी भरणी है भाई। अरे कोई एक हाले हस्ती घोड़े, कोई ऊँटे असवार। अणदाराम जी सोनी आप भजन लिखियो न, वण टेम रा साधन संपन्न वेतो, वणे पाड़े घोड़ा ऊँट वेता, अबार फॉर्च्यूनर, ऑडी, हाँ, हाँ, प्रेस्ली। अरे कोई एक हाले हस्ती घोड़े, कोई ऊँटे असवार। अरे कोई एक हाले पाळे पगले, कोई एक हाले पाळे पगले, कोई एक हाले पाळे पगले, कोई तो हाले पाळे पगले। कन्ने माथे भार भोळी आत्मा रे काशी ढेड़ ली वो, ईश्वर भजियो रा फल भाळो रे भाई, भोळी मारी। कोई हाले हस्ती घोड़े। हस्ती घोड़े, कोई ऊंटे असवार और कोई हाले पाळे पगले करणी माथे। आप कदे बॉम्बे या बड़ा स्टेशन माथे, रेलवे स्टेशन माथे देखजो, कुली लोग वे नी, एक, दो, तीन तीन अटेसी माथे उपाड़े। अठे बैग, 1.5 किला रो बेज, कोई भार हाथे उपाड़ियो परे। और बे बे मनक लारे हाले, एक हेठ ने एक हेठोणी। हेठोणी रे हाथ में एक अतकियो बैग वे छोटो सो। के तो मांय नखपाली वे, के टीली और पतंग। पण कुली ने के भैया ये भी ले लो ना। अरे पछे कोई थने कोई बोरी उपड़ाई परी है। पर क्या करे भाई, ये कमाई रा फर्क है। कोई का हाले हस्ती घोड़े, कोई ऊंटे असवार, कोई का हाले पाळे पगले करणी माथे है। कोई तो मर्सडीज ओडी, 20-20, 25-25, 50-50 लाख करोड़ री गाड़ी, और मोरे जड़ा ने करोड़ दीधा तो हैंग उमर रो ही नेसो। ने कई जणा रे मारुति ने फड़क फड़क वो फड़कू लाल रो बिकरियोड़ो, जतरे गैस नीपजे मां फू आ बंद पड़ी। ओ भैया रोको जर के ना हो, कोई बातें नहीं वापरे। करणी वैसी भरणी भाई। करणी है पांच पुत्र, करणी एका एक। ये करणी है पांच पुत्र, करणी एका एक मनवा, करणी एका एक। अजी कोईक जुग में पहुंचिया रे, कोईक जुग में पहुंचिया रे। मालिक राखे टेक भोळी आत्मा रे, काची देड़ली को ईश्वर भजिया रा फळ भाळो रे भाई। अरे भोळी मारी आत्मा रे, मनका देड़ली को ईश्वर भजिया रा फळ भाळो रे भाई। करणी है पांच पुत्र, करणी एका एक। लेकिन एक बात एड़ी भी देखी है, करणी पांच पुत्र है तो ही दुखी है, और करणी एक है वो ही सुखी है। पुलिस वाली री गाड़ी आई, डोकरा आदमी बैठा, पूछ्यो, बा, अठे आओ, कतरा बेटा है? के पांच। बारे बुलाओ। के अठे कोनी, तो कठी फौज में है? के ना, चार जणे तो चोरी कीधी, जेल में, सेंट्रल जेल जोधपुर। चौथोड़ा लारे गिरफ्तारी रो वारंट है, जको भाकरो में भरे बैठो। अरे पांच कठे तो हैंग मुआ जेड़ा भाई। करणी है पांच पुत्र, करणी एका एक, कोईक जुग में पहुंचिया ज्योरी मालिक राखे। अरे भोळी आत्मा हरि ने भजिया जणो रा फळ भाळ। अजी नमो निरंजन नाथ ने, करने नमो? निरंजन, जिसमें कोई रंज ना हो, दृष्टि नी पड़े, मुष्टि नी आवे, ऐसा है अगम पियोणा। सुन्नी धुन धरण नहीं गिगना, नहीं गुरु नहीं चेलो, जवदे जल थल ब्रह्मंड नहीं, आत्म असल अकेलो। अरे संतो अपनी आप लिखेलो। परा परे बेकरी रे बारे। भजनी लोग भजन गावे करके आ परा वाणी गाई, हमें अंती ऊपर गाओ। आ वेकरी गाई, अंती ऊपर गाओ। बनानाथ जी महाराज लिख्यो के परा परे वेकरी रे बारे, आ वाणी परा ती भी परे और वेकरी ती भी ऊपर है। परा परे वेकरी रे बारे सभी प्रकाश करेलो, संतो अपनी आप लिखेलो। मैं कौन हूँ, मैं कहाँ से आया हूँ, क्या मुझे करना है, क्या मैं कर रहा हूँ, what do you do? अजी नमो निरंजन नाथ ने मारे आत्म रो आधार। नमो निरंजन नाथ ने मारे आत्म रो आधार। अरे नमो निरंजन नाथ ने मारे आत्म रो आधार। नमो निरंजन नाथ मारे आत्म रो आधार। दो जी होनी बोलिया। दो जी होनी बोलिया। दो जी होनी बोलिया। दो जी होनी बोलिया। ए हर भजन करो पार भोली। रे दास देवनी ओ ईश्वर भजिया रा फल। लगभग म्हारे पिताजी री उम्र है मौसा री। लेकिन सत्संगी जो आदमी सत्संग में रंगीजे नी, तो उम्र वे जाए उणने बच्चा जावे। अणदो जी सोनी बोलिया, अणदो जी सोनी बोलिया, हर बज उतरो पार भोळी आत्मा रे दासी जेड़ली वो, ईश्वर भजिया रा फळ भाळो रे भाई, भोळी म्हारी, अरे भोळी म्हारी आत्मा रे दासी जेड़ली वो, ईश्वर भजिया रा फळ भाळो रे भाई, हरि ने भजिया रा फळ भाळो रे भाई। बोले भक्त वत्सल भगवान की। गंगा गोमती गोदावरी रे बदरी शिव कैलास, हरि राम वंदन करे सतगुरु पूरे आस। दे मरे तू अमर है, पार ब्रह्म है सोय। अज्ञानी भटकत फिरे रे लिखे सुज्ञानी होय। अरे दौड़े रे दौड़े न बीरा धन रे जोड़ियो। ए, दौड़े दौड़े न बीरा धन जोड़ियो। ओ धन अठे ज रेला, ओ धन अठे ज रेला। अबल रे मन पेला। ए दौड़े दौड़े बीरा धन जोड़ियो। ओ धन अठे ज रेला, ओ धन अठे ज रेला, अरे अबल रे मन पेला। ए धर्मी राजा रे देखो खुशी, अरे धर्मी राजा देखो खुशी, हरि ने जवाब कोई देला, मालिक ने जवाब कोई देला, अबल रे मन पेला। आदमी मिनख जमारा में पहलो काम कोई करे? घोणी रो बळद वे ज्यूं इण शरीर ने भोग कर दे, शरीर रो त्याग कर दे, शरीर ने खत्म कर दे और केवल पैसा और पैसा कमाओ, एफडी करो, वो करो, स्थायी प्रॉपर्टी खरीदो। फिर कोई करेला? अरे कंकर कंकर मेल बणायो, ए कंकर कंकर मेल बणायो, ओ मेल अठे ज रेला, अरे ओ मेल अठे ज रेला, अबल रे मन गेला। अरे धर्मी राजा देखो खुशी, हरि ने जवाब कोई देला, मालिक ने जवाब कोई देला, अबल रे मन गेला। के भाई कंकर कंकर मेल बणायो, ओ मेल अठे ज रेला। अरे भाई रे बंधु थारे कुटुंब कबीलो, भाई बंधु। ए बंधु थारे कुटुंब कबीलो, कोई संग नहीं रे चलेला, ए कोई संग नहीं रे चलेला, अबल रे मन गेला। भजन बिना नहीं उबरो, ईश्वर उतरोला पारा, भजन बिना किण विधि उबरो। अरे संतों, अरे जाति रो कारण है। सिंवर सिंवर निर्भय भया, देव दरस्या घट माई वो। ए जाति रो कारण है नहीं वो। भाई, भाई बंधु, कुटुंब कबीलो, कोई संग नहीं चलेलो। जिणरे वास्ते तू कर्मों रा भाटा बांध रियो है। भाई बंधु, कुटुंब कबीलो, कोई संग नहीं चलेलो। थोड़ो होंबळ रे नर गेला। अरे धर्मी राजा लेखो पूछे हरि ने, जवाब कोई। हरि कहत कबीर सुणो भाई संतों, हरि कहत कबीर सुणो भाई संतों, किदोड़ी कमाई भुगतेला, किदोड़ी कमाई भुगतेला, होंबळ रे नर गेला। अरे धर्मी राजा लेखो पूछे, धर्मी राजा लेखो पूछे, हरि ने जवाब कोई देला, मालिक ने जवाब कोई देला। अरे होंबळ रे मन गेला। ए हाँ। बोलो सतगुरु दयाल की।